घोटकी में खबर ईंदा हलो तो घोटकी जिले के सनती इदारे FFC इंसामिया जे इंसान दोस्त ऑफिसर ब्रिगेडियर मोहम्मद सलीम चीमा जे खास सहकार ऐं हेल्थ खाते जे ताउन सां गुज़िरियल ॾींहुं FFC जे ज़ेरे इंतजाम हलंदड़ तैलीमी इदारे सोना वेलफेयर अस्पताल मिप्रो माथेलो में कारी कामण हेपाटाइटिस B ऐं C समेत मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे लाइ 2 ॾींहनि जी मुफ़्त मेडिकल कैंप क़ाइमु कई वई, जंहिंमें मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे माहिर डॉक्टरनि ऐं डॉक्टराणी शिरकत कई। मुफ़्त मेडिकल कैंप में सोना पब्लिक स्कूल जे शागिर्दनि ऐं आसपास जे इलाइक़नि सां तालुक़ रखंदड़ 3000 खां वधीक मरीज़नि जो हेपाटाइटिस B ऐं C कारी कामण समेत मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं मुफ़्त टेस्टूं करे मुफ़्त दवाऊं फराहम कयूं वयूं। उन मौक़े ते ब्रिगेडियर मोहम्मद सलीम चीमा जो मीडिया सां ॻाल्हाईंदे चवण हो त तंदुरुस्ती हज़ार नेमत आहे, असांजो अज़मी इंसान ज़ात जी ख़िदमत करण आहे, छो त इंसान ज़ात जी ख़िदमत करण हिकु अफ़ज़ल अमल आहे। हालिया बरसातुनि बाद अवाम खे राशन दवाऊं टेंट न्याणियुनि जे शादियुनि में ॾाज ॾियण सां गॾोगॾु मुतासिरनि जे घरनि जी बहाली वारो कम बि बदस्तूर जारी आहे। हाणे मिस्किन माण्हुनि खे वधीक हर मुमकिन रिलीफ फराहम करण लाइ मुफ़्त तबई कैंप क़ाइमु कई वई आहे, जंहिं मां 3000 खां वधीक मरीज़नि खे मुफ़्त दवाऊं फराहम कयूं वयूं आहिनि। असांजी कोशिश आहे त घोटकी ज़िले जे अवाम खे हर मुमकिन रिलीफ फराहम कयो वञे। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल शॉप दे रहा है सबसे अच्छी सर्विस, बेहतरीन क्वालिटी के आला मयार वॉलपेपर और सीलिंग खूबसूरत डिजाइन और कलर्स में दस्तयाब है। हर किस्म के PVC वॉलपेपर्स और सीलिंग लगवाने के लिए हमसे राब्ता करें। हैदराबाद, कासिमाबाद, लतीफाबाद, जामशोरो, मीरपुर खास और सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। सोमरो 3D वॉलपेपर एंड PVC पैनल। राब्ता नंबर रंजन अली सोमरो 0333 370 2516, व्हाट्सएप 0333 370 7886। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।